जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल गुनू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। त मैं आशा करत हंव आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त आज हमर घर कोन कोन मेहमान आए हे बैठे बर, तेला दिखात हंव। आज हमर घर आए हे हमर काकी सास अउ हमर नया देरानी संगवारी हो। त मैं मिलात हंव, चलो आप मन ला बने रहो ब्लॉग में संगवारी हो। ई हो देख सकत हव हमर चाची आए हे बैठे बर। चाची। जय जोहार संगवारी। हाँ दे, अरे सब झन अपन देरानी जेठानी बैठ के गोठियात रहिस हे, त एमन गोठियात रहिस। तो संगवारी हो, मम्मी मन ह ओती बर गोठियात हे, देरानी जेठानी हवे। ए दे हमन गोठियात हन, ए दे बड़की देख सकत हव, मुड़ी कन कोरत हे भाई। अउ ए दे एक झन ह चाय पियत हे। मिठाई तो नहीं, अउ सिरा गे हे ना, कब बस ला अइसने फॉर्मेलिटी निभाए बर धरे हे, पियत हो कहिके। आए दे संगवारी हो, हमर देरानी मिल सकत हव। ए दे। अब्बड़ शर्माथे संगवारी हो, देख सकत हव। ए दे, काबर कि मैं ना एकर मन के शादी के वीडियो नहीं बना पाए हंव कुछ कारणवश, काबर कि ओ टाइम में मैं अपन चैनल नहीं खोले रहेंव संगवारी हो, तो नहीं बनाए हंव ना दीदी। पर भैया के मत देखे हो मोला, मैं यहाँ कई ठो वीडियो में खुद बनाए हंव। आए दे कोरत हे अउ चाय भी बना के पिया। वो तो सुते हो नहीं दिखत हे, इसे के थोड़ा गारी दिस हे। हाँ। तब ऊपर में जाके, हाँ। ते उसने तुमन में आहा तो सब झन देखो, लगे मन बैठा करा था। अब नहीं दिखत हे। चल दी देखा। घर के तरफ भी जात मन हे, तब भेज दे था कि हाँ, सब झन। मैं कुछ नहीं किया। जान दे किसे, हाँ, हाँ। काम, मतलब मैं काम करूँ ना, तो अपन सो के उठ जाए। हाँ। तहन मोला बात कर का है, अपन सो के उठ जाए। आया हो नानी, अब्बड़ ठगथे नहीं हो। अब्बड़ ठगथे, रंग रंग के गोठियार दे बर। काय का गोठियार? ए, डोकरी डोकरी मर रहिथे, तहन अपने अपने चारी चुगली में लगे रहत रहिसे। तै दे ऊपर लेगत हंव, ऊ मन ला दिखाओ, दोनों झन ला ना। का बोलथे? महू सगा हा, महू हा। हाँ, ऊ मन हरा दोनों झन सगा, हमर ऊपर म रहिथन, त लेगत हंव। काम करेंगे, मन काम करेंगे, सगा नो हे। तै देखो, ए हरे हमर दीदी मन के रूम। लंगोल हे। कैसे लाइन गोल हो गे? नीचे में तो रहिस हे। ए संगवारी हो, लाइन गोल हो गे। ए हरे हमर दीदी मन के रूम। ए दे। के सामान मन ह सब ऊपर में भराए पड़े हे। सिलाई मशीन वाला काम तो बंद हे, सब कपड़ा मन ला जोर जोर आके रख डरे हंव। ले बैठ जाता। नहीं बैठस ओ। मैं नहीं बैठा हूँ, कहा संगवारी हो। अउ मौसम ला देख सकत हव, एदे कैसे हे बा अभी के। ये रिसा गे मोर करा ले। काबर रिसाए जी? वो तो कंघी ल देख के बाल ले बोले हो, बाल, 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 दिमाग खराब हो गया, फिर कंघी। ओ दे संगवारी हो, मैं मोरे बत्थर न झरथे, तोरो झरथे, बड़ा बात करत हस। मोर थोड़ी मत ना बड़ा, बड़ा हाँ, तोरे हरे ओ बाल हा। ए दे काम ले आ गे हे बा। देखो, ए तो हमर रूम संगवारी हो, कैसे दिखत तेला कमेंट करके बताहू। वो जो ड्राइंग हे ना, तेला मैं बना हूँ इसने हे, इसने बना दो ना जी। ओकरो पर गाली खाओ संगवारी हो, पर्दा में बना दे कि चिल्लाइस बल्लू, मतलब मैं प्यार से एला बल्लू जी बोल ना जी। संगवारी हो, सब ढाल ला घुमात हंव मैं अपन देरानी। अउ आज हमन बना हन संगवारी हो मुरकू, पूरा बड़क नहीं बना हन, एक कन बस बना हन। तो चलो दिखात हंव आप मन ला, काबर कि मैं आज ओकर वो कैसे बनाथे तेला नहीं दिखा हंव, काबर कि माँ मन नीचे बनात रहिस, मैं थोड़ा ऊपर में काम करत रहूँ तेकर नाम से। त कल सुबेरे कन भी बनाबो संगवारी हो, त आप मन ला वीडियो जरूर देखे बर मिलही। तो बढ़िया सांचा में बना हन। हाँ। ए दे, अभी थोड़ेच कन बस बना के देखिस इसने हे। अभी हो नहीं थी सर, सूख गे हे भाई। ये टूटा दादा माचे ला डरही। ए दे संगवारी हो देख सकथव। हवे दे बड़ी, का बड़ी हे? भात वाला, बासी बड़ी। अवे दे जिमी कांदा खोइला। हमर आसपास के बैकग्राउंड ला देख सकथो संगवारी हो, हमर छत से। एती बर मस्त बढ़िया अभी नया नया घर बनत हे। दे वाले घर मन वही दे दिखत हे, तिहाँ गुपचुप फूटथे। हाँ, देखो संगवारी हो, दे दिखत हे। राना, राना दे। फूल, पानी डाल। हो गए दीदी? नहीं हो गई ना, हो गई। ये दे। मैं छुए हूँ ना दीदी, टूटी तान रहन दक रे बाप की हम छोड़ दें। माँ चिल्ला डरही कहिके। हाँ, लहुटा दे तो बोल दे मन कच्चा हे अभी, अउ एमन एसने लहुट के सुखी का। हाँ। ये संगवारी हो, मैं मुरकू बना हूँ। ये कमेंट में पक्का करके बोल दूँ ना कि मोला मोला बनवाना है ऐसे करके, ठीक है संगवारी हो ना दीदी? हाँ। त ये अभी ये एसने डिजाइन वाला एकर सेती बना है, काबर कि अभी गोल गोल वाला भी बना ना दीदी हमारा। हाँ। त ना, वो वाले पापा के दांत में नहीं चबाए संगवारी हो, त ये वाला थोड़ा पतला है, दे फूले के बाद थोड़ा हे हो जी ना वो है। अच्छा, एकदम पतला हो जाही। हाँ, पतला हो जाही नहीं, वो थोड़ा सा फूलही। अभी सुखाही त एकदम पतला हो जाही। हाँ, अब वो ए सूखे के बाद पतला होही, तन फोड़े के बाद फूलही नहीं, त वो दांत में जाही, थोड़ा घुल जाही। हाँ। ए हाँ, अउ ओला टाइट रहा ऐसे करके ना संगवारी हो, अउ सांचा मन में ट्राई नहीं करिस, माँ सीधा ही बनवाइस हे, काबर कि दू चार ठो खाही अउ पापा के पेट भर जाही। अब्बड़ शौकीन है हमार पापा हा, ओकरे बर तो बनाए जाथे ना। हम तीनों झन देरानी जेठानी, चारों झन। अब हम तीनों झन ला हमेशा देखथव आप मन हा। हमर नवा देरानी देख। हमर नवा देरानी भी पूरा छत वत घर वाला घुमाए हन। अब कैसे लगिस तेला एकरे करा पूछबो, कैसे लगिस या? अच्छा लगिस। अच्छा है हमर घर ह। ओती, ओती देख ना। अउ शर्माथे संगवारी हो, ओदे अच्छा लगिस कहाथे। कामा पानी डालत हस? पेड़ पौधा पानी देवत हे। संगवारी हो, पता है आप मन ला, बिन मौसम के वहाँ फरथे ना तनु। एक बारी मस्त फरे रहिस संगवारी हो, देखो जब सीजन आहे आमा फरे के, त कहीं नहीं फरत हे, अउ नहीं रहिस सीजन त फरे रहिस ना तनु। एकदम मीठा रहिस। एकदम मीठा रहिस, तानू में खाए हन, तानू में बउआ खाए हन। अउ देख सकथो, ये दे भैया का का पेड़ ला लगा जाथे, मैं तो नहीं जाना हूँ। ये दे, एकर तो का डिजाइन बनथे, एला काट काट के बनाथे बोलथे, शोपीस। आया हरे अंगूर पेड़ हमार, देख सकथो। ये दे, अभी ज्यादा नहीं फैले संगवारी हो, छत में ऐसे करके हरे गमला में, अभी भुइयां में रहितिस तो जबरदस्त अच्छा छल जाए रहितिस। पाँव परत हे दाई के, अबे जाबो कहिके मन तैयार हो गए संगवारी हो ये दे। अभी जैसे रहो, खुश रहो बहिनी, खुश रहो। सब झन जात हे दे, तैयार हो गए जाए बर। हमू पाँव पर लेथन हमर चाची। नल खुल गया, नल खुल गया। अरे हमार पापा जी और हमार मम्मी झन के पाँव पर संगवारी हो। माँ, पापा, माँ हा पैसा देवा संगवारी हो। आहे हमर घर तक खाऊ खाबे धर ले कहिके, त पैसा देवत हे। मेरे जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, मेहमान मन आए रहिस हे, चले गए अब ओमन अपन घर। अब हमर घर भी एदे शाम हो चुके हे, देख सकथो आप मन ह, माहौल से दिखत होही, बाहर के देख सकथो। दिया बाती टाइम हो चुके हे संगवारी हो, तो दिया बाती करबो। और नीचे में का का सब्जी बनत हे, काबर के आज बुधवार हे, आज के दिन हमर यहाँ कुछ बनथे इसने, मतलब मुर्गा मछली। चलो देखथन कि का बनत हे। बने रहो ब्लॉग में। त देख सकथो मछली ला हे, मछली बनही आज हमर घर। का मछली दीदी? गुंडी हरे का? गुंडी? का हरे वो? वो हे तो एला। हाँ, गुंडी कहा माँ। गुंडी मछली हरे संगवारी हो। अरे सब झन रे माँ बैठे हे। वहाँ दे लइका मन पूरा पार्टी खेलत हमर घर के सामने में झूम गे, देख सकथो। सब झन मोर घर से मिलना, ओकरा पूरा करना है बता। ए मला उकाल दे तेला। सत्य उकाल दी, पूरा सत्य कर दी, पूरा चप्पल करके। कितना अच्छा लइका मन आहे संगवारी हो, देख सकथो खेले बर ए दे बांटी। इधर टुक टुक दे हा, वो झटक झटक के हरा। तो हमन वीडियो ला अतके दूरिहा बस रखथन। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब, भर भर के सब्सक्राइब कर दू और कमेंट भी कर दू संगवारी हो।